क्या बात है जी। ओ, जागी, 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 खतरी जोत जागी, ओ, बोले रे जयकारो सिद्ध रे नाम रो। धणी म्हारा बोले रे जयकारो सिद्ध रे नाम रो। घोड़ला सिलनारे नखत बनाया वे वो, सोरठी बनाया वे वो, नखत बनाया वे वो। के घोड़ला, हाँ, हाँ, के घोड़ला, हाँ, हाँ, के घोड़ला सिलनारे वो, नखत बनावे रे, सोरठी बनाया वे वो, के घोड़ला सिलनारे। जय जयकार, हमें। क्या बात है, मनोज। छोटी सी झूमर भाई, छोटी सी गा दी। क्या बात है। जय हो। अरे खावे चारा तू के मीठी जावे हो। ओ खावे चारा तू के मीठी जावे हो। धोरा री धरती रा सिद्ध देवकार धणी म्हारा। उजळी धरती रा नखती देवता, यादो री रे रहता में नखत बना चढ़िया वो, भगत घर आया वो, नखत बना जावे वो, के घोड़ला सिलनारे नखत बना आवे वो, सोलंगी बना जावे वो, नखत बना जावे वो। यो भाई यो, यो। बोलो सच्चे दरबार की। क्या बात है। अरे आवे चारा तू के मीठी जावे हो। हो, तू के मीठी जावे रे, धोरा री धरती रा दादो देवता, धणी म्हारा उजळी धरती रा रे नखती देवता, के घोड़ला सिलनारे नखत बना आवे वो, सोलंगी बना जावे वो, के घोड़ला सिलनारे। बोलो सच्चे दरबार की। बोलो श्री श्री नखत बना की। जियो दादा। बैठ जाओ भाई, बैठ जाओ रे, ज्यादा मत बैठ जाओ। बात है। बोलो सच्चे दरबार की। क्या बात है भैया, महेंद्र जी, नखत बना टाइगर फोर्स, जसरा सर, यो। अरे श्री श्री नखत बना की। बोलो सच्चे दरबार की। यो। बोले श्री राम सोलंकी महाराज की। क्या बात है, वाह भाई वाह। जागी रे जोत देवळ मायने, घोड़ला सिणगारे, नखत बना आवे वो, सोलंकी बना जावे वो, नखत बना जावे वो। बात है, जियो। बोलो सच्चे दरबार की। क्या बात है, वाह भाई मुकेश। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो पांडरी नाडी धाम, गत सुखदेसर, नया गांव जसरासर, नोखा तहसील। पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया। आज रा जागरण रा आयोजन करता शिवलाल जी सोनी सोनियासर, हाल बंगला नगर बीकानेर, और विशेष कार्यकर्ता समस्त भक्तगण और विशेष झूमरलाल सोनी और कालू भाई सोनी और कन्हैयालाल जी सोनी, समस्त भक्तगण जितना भी जागरण में पधारिया, बहुत बहुत धन्यवाद है हगला रो। और आज साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड, ताराचंद सोनी सिंधगुरु। एक तार जी वास्ते ताली बजाओ भाई, बहुत बहुत धन्यवाद है तार जी ने, जो आज जागरण में इतो बड़ो आनंद दे दिया है। और नखत बना री विशेष कृपा है। हाँ, नखत बना री विशेष कृपा है। और बना रा तो तार जी बहुत ही प्रेमी भक्त है। आज लगभग यूट्यूब माथे देखे तो का तो यूट्यूब ताराचंद सोनी गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु यूट्यूब चैनल, या क्या महेंद्र भाई सोनी सिंध गुरु। हाँ, जसरासर नखत बना टाइगर फोर्स। क्या बात, वाह भाई महेंद्र जी। अब देखो नखत बना री कृपा है, पहली टेम रे मायने और आज टेम रे मायने घणी चेंजिंग हो गई है भला। पहले कैसेट आवती, टेप रे मायने रात में होता। और फिर माथे कलाकार रो एक छोटो सो फोटो आवतो, आज पूरा ही आवे, तार जी एकदम पूरा ही मायने बैठा दिखे हैं। आ नखत बना री विशेष कृपा है। तो नखत बना री एक बार सभी भक्त दोनों हाथ उठा अपना जयकार लगा। ताराचंद जी एक बार कैमरो घुमाओ, थाने घोड़ा तो पड़ी, पण ये भक्तों रा हाथ बैठा नी। तो आज जागरण लागणो चाहिए कि हाँ, दीपावली रे रामा सामा रो जागरण और सन 2022 और जागरण पांडरी नाडी धाम रे ऊपर लाग्यो। सभी भक्त बड़े भाव माता बहना जितना भी विराजमान है, दोनों हाथ उठा अपना चौकी माथे बैठा जगह भक्तों निवेदन विशेष है। बोलो श्री श्री नखत बना की, बोलो खैया नाडी रे श्याम की, बोलो पांडरी नाडी धाम की। जियो भाई। और भगत लोग नखत बना रे आगे जावे दरबार रे मायने, नखत बना रे आगे हाथ जोड़। 5 किलो रो माथो है, जो नीवा होय है, मारे कने तो जोड़ने हाथ है, रगड़ने नाक है। और नाक रगड़े नी जिका ने नखत बना रा चमत्कारिक परचा होवे भक्तों। कैंसर जैड़ी बीमारी मिट्योड़ी है, पेणो नाक पीवड़ो जिका ने जीवदान मिल्योड़ो है। आ नखत बना री भभूति रे मायने बड़ी करामात है। आत्मा लेवे जण तो केसर जैड़ी हो जावे, और नहीं तो चूल्हे माली राख जैड़ी राख। क्योंकि सिंवरे जिका रा देव, नहीं जण भीतां रा लेव। सिंवरे जिका रे वास्ते, आत्मा सिंवरे जिका रे वास्ते। नखत बना बड़ा एक चमत्कारी देवता है। पग पग परचा आ रहा है। और कलयुग रे मायने भक्तां रे माथे बड़ी दया राखे है। जद भगत लोग जावे और नखत बना रे आगे अरदास करे। अरे शरणे पधारी रे दादा, अरे लजिया थे राखो। क्या बात है। ओ शरणे पधारी रे दादा, लजिया थे राखो। चरणा में सोरर माने राखजो। भूपत गावे, शीश निवावे ओ, के संपत गावे ओ, नखत बना जावे ओ, के घोड़ला, हाँ, हाँ, के घोड़ला, के घोड़ला सिणगारे, नखत बना आवे रे, सोलंगी बना जावे ओ, नखत बना जावे ओ, सोलंगी दादो जावे ओ, नखत बना जावे ओ। सभी भक्त बड़े भाव, दोनों हाथ जोड़ अपना जयकार लगानी है। बोले सिद्ध श्री नखत बना की, भभूत सिद्ध महाराज की। हाँ यार, क्या बात है।